माँ। हाँ बेटा। उसका के भूत बड़ रहा है? डिम्पल का है? और? के हो गया? बेरा नू कह, मेरे खातर लोअर ल्या दे, टी शर्ट ल्या दे, फलाना ल्या दे, ढिकड़ा ल्या दे। चा की कहूँ तो चा पै नू कह, चा पाछे, पहले वो टी शर्ट ल्या दे। अरे बेटा, वा फौजण है, वो ड्राम सालो नू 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 करण लाग रहा तड़के ही पहली। अच्छा। अर मैं देख के आई थी पहले, फिर मैं डिम्पल ने भी लेगी, मैं आज के तमाशा करण लाग रहे दोनों जने। कदे नू, कदे नू मटके थे वो। एक बार हम नू जाणे ये नाचे से, फिर डिम्पल समझ गई। वा बेरा ना के कहती, जर्जिश, जर्जिश के कहा वर्जिश, करो। वर्जिश। वह करण लाग रहे थे यार, पाछे वा नू बोली, माँ, आज तो मैं भी मंगवाऊंगी थारे बेटे पे। कड़े वो भूत सवार है, तारे न उसका भूत है। बता, अपने घर में थोड़ा काम से। अरे बेटा, डिम्पल ने तो मैं समझा दी, और तो और, वो ड्राम ने गाम में का ले गया से, वो पर आकी, वो चौड़े चौड़े लत्ते, के सब है। यार, उसकी उड़े रेस मरवा से, वो भालू सा कुकर भाज्या होगा। ये फौजी से ना, ये सही कही, किसी ने सरक तो जा दे। समझा दी मैं डिम्पल ने, चल। चलो, आजा, चा पीवांगे। चल। हाँ, तो निरी हांसी आवे से मन्ने तो। हांसी क्या हुआ है? अरे, फांसी घल गई। ये फांसी घला दी। बोला, लोअर चाहिए, लोअर चाहिए, बे के भगवान जाने के भूत सवार हो जा लुगाइयां के। लुगाइयां ही बुद्धि जिबे तो का करे, गुद्दी पाछा हो से। ये तो हाल हो से लुगाइयां का। घर का नहीं देखना चाहिए ना। एक रट्टी पकड़ ले, इन्ना कोई मतलब कोई नून तेल से ना, मन्ने तो या चीज चाहिए तो चाहिए। माँ। हाँ बेटी। ले चा। ले। लो, आप पानी भी ले लो, चा भी ले लो। पहले पानी पी ले। मैं कोनी पीऊँ। कोनी पीवे? मन्ने बेरा है। हाँ। यो पानी किसा महंगा पड़ेगा। अच्छा। क्यों? पानी ना, किम्मे कोनी महंगा पड़े। तेरा समझ ते बाहर है। माँ। हाँ बेटी। मैं तो नू सोची थी बाहर तै आए हैं, प्यास लाग रही होगी, मैं तो जा ते लाई थी। बेटी, तिस लाग गई जी, बापा ने मांग लेगा। तो माँ कह दे ना तू इनते। मन्ने मांगी वा चीज तो ल्या दे। के मांग लिया बेटी तने? कुछ ना माँ, लोअर टी शर्ट मंगाई से। ये बेबे, जागे करम। तेरे भी लाग गई के रीस? ना माँ। अच्छी बात से, एक्सरसाइज करना तो। अर है ना, मेरी जीजी ने तो आवे कोनी, अर मन्ने तो ना जेठ जी एक बार बताओगे ना, मैं सारी कर लूंगी। ओए होए। वो पानी का हाथ की रोटी बनानी सिखा दे इसने। एक बार बता दे, सीख जाएगी। घर का लखण सीख ले, वाई वर्जिश से। ए माँ, तन्ने नहीं बेरा, सवेरे सवेरे वर्जिश करांगे ना, अच्छा। काम भी तावली तावली होवेगा। अरे ये अमीरां के चोचले हैं, पीसे आला के चोचले हैं, 5 दिन पाछे देख लिए। हाँ। आड़े पड़ी हांडेगी, के मतलब होया? बेटी घर का काम करे ना भाई, पोछा मारे तो भी उसने वा वर्जिश कहा करें। कासण मांजे वा भी वर्जिश से, अपने बिछावणे इकट्ठे करेगी, दो लत्ते धोगी, वा भी वर्जिश से, अपना घर का काम करया कर। ये तो खामखाई के फंड करें से, गाम में सारे हंस दे होंगे उसने। फिर तन्ने क्यों ना कही जीजी तै काम कर ले? बेटी, फौजी की बहू थी, उसका तो कदे तै नखरा था। इसा मेंटल भी हो गया ना फौजी भी, वो भी कोनी माने। और नखरा बेटा। अरे एक बात था, 600-700 रुपया माँ आपा मान ले, ये ल्यावांगे, ये चोचले ल्यावांगे, चा चीनी आओगी। चा चीनी, नून मिर्च, अरे हाँ, बेटी, और फिर चा तो आप अकेले पियो हो, के माँ पीवे, मैं चा थोड़ी ना पीऊँ हूँ। ये बेटी, नून मिर्च, चून चान, अपना के ब्योंत से, वो तो फौजी से, उनकी साल में काढ़े आपा। इसकी बुद्धि यह तो रोला है, इसकी बुद्धि ना बेटा, समझदार बहुत से या, बस कुया कुया बालक बुद्धि वाली कर दे। और बेटी, ये लोअर टी शर्ट से ना, ये तो बड़े बड़े घरां में पहरया करें से, भुंडे बहुत लागे, बहू बेटी तो सूटां में, साड़ियां में सुथरी लाग्या करें। ठीक से, तो कर लूँ मैं जाके वर्जिश। हाँ, जा, सूट के वर्जिश करेगी बे? मतलब घर का काम कर लूँ। हाँ, देखा, सियाणी से ना, और कर ले बेटी, शाबाश। दे, कर ले, सही। पी लिया मन्ने तो चा। बहुत समझदार तो है। और मान जैसे आ, अरे वा तो जिद्दी खोरी से, खून पी ले रे। छूट गया पैंडा, देख ले इसी बावली बहू से। ठीक से, मेरा टाइम पास हो जाएगा। इसका उन देख के गूं जाग गई थी। ए, ए माँ मर गई। अरे राम रे। ए, मर गई ए। माँ। ए, बेटा। माँ, क्या हो गया? माँ। ए। बेबी करना कोनी। दवाई ली थी तने? ले ली। दर्द हो घणा हो है। हाँ, मरूंगी मैं तो। माँ, न्यू ना बोले, किमे ना हो तेरे। रुक जा। माँ, खड़ी हो, पाणी पी। मेरे को कोनी उठा जा। ले, मैं प्याऊंगी। खड़ी हो, मैं प्याऊंगी। बस। जीजी ने बुला के ल्याऊं। माँ, तू लेट आराम तै, मैं इब आई। हे, किसा आराम सै। हाय, हे भगवान, इस चाची तो ठा ले मन्ने। माँ, माँ। ए बेटा। के हो गया? अरे बाबू। हैं? क्यों? डिम्पल है? वा गई उड़े बड़ला छोरा कानी। आप आ गई के? तू कित जा रही थी? मैं के करती, आप तो घर ने थे कोनी, मैं जीजी ने बुलाण गई थी। मत, जीजी ने बुलाण चली गई, कलोल कर दी हांडे है। माँ। माँ। के करूँ मैं? दवाई? माँ ने दवाई ले ली, आराम कोनी। न्यू करा, डॉक्टर के ले चलना माँ ने। अरे मैं दवाई लेके आऊँ हूँ। चल, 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 डॉक्टर के लेके चल रहे हैं। माँ। ओए। बस माँ, आराम हो जाओ। ले माँ, पैर, पैर। उठा ले रे, मर गई रे। हाँ, सा हो गया। चल माँ। चल माँ। बस, बस, बस। अरे, इस तरह बात है ना, बता देनी चाहिए पहले। अरे बेटा, अचानक दर्द उठ गया। दवाई भी थोड़ी पड़ी थी, बताओ। इसने वो ये बताओ, बोला रास्ते में, बोला पानी पुनी गेर के दे दी। इतना भोलापन भी कोनी अच्छा होंदा। एकदम मेरा पाया सत लिकड़ गया मेरा तो। ले, ये तूने दे दी थी, सान ने दिए, ना दिए। के खावेगी माँ? ये आराम सै माँ? हल्का हल्का आराम सै बेटा। बना दिए कोई खिचड़ी खाचड़ी में थोड़ी बहुत। माड़ा दलिया बना लिए। ठीक सै, मैं बना के ल्याऊं। ठीक सै, जा बना ले। ठीक सूं बेटा, ये तो। मेरी पड़ी पड़ी की कड़ दुखण लग गई, उठा दे। ओहो, विष्णु। हाँ। हाँ जी। ताई, क्या हो गया? ए बेटा, तेरी ताई तो मर गई थी। आज भाई बिना माँ के हो गए थे यार। अच्छा, अच्छा, ये ठीक सै ना? मेरे बेटा हो जाए बिना माँ का। ना है ताई, भगवान इसी क्यों करे? राम राम देवर। राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक। आज किस तरह? हाँ। वो माँ ने जूस जास लेके कोन दियो के? जूस लेवांगे, लेवांगे। ये बेटी। चाय पीऊंगा भाई? ना, चा चू कोन पीऊँ मैं। चलो, मैं ला दूंगा पाछे। मैं दलिया ही खा लेंगे, रहने दे। और बेटा, आज किस तरह क्यूकर चक्कर मारया? ताई, के बतावां? हाँ। आया चंदा मांगणे था। अच्छा। फिर तेरी लगी तबीयत खराब। क्या का चंदा मांगे बेटा? ताई, पहला तो लिया करते गौशाला का। अच्छा। ये भंडारा लगाना है। ये बेटा, बहुत अच्छी बात है, तो धर्म का काम सै। भाई विष्णु, हाँ। मैं पाछे कर आऊंगा, हैं? कोई बात कोनी भाई। ना बेटा, बारणा आयोड़ा सै जोगी, अपमान नहीं करया करे, के किस रूप में के आ जाए अपना बारणा के आगे, कदे भी बेइज्जती नहीं करनी चाहिए किसी की भी। मुंह का उत्तर तो कदे नहीं दे, हाथ का दे। आपां न्यू करण जब हाँ, 10-20 रुपये दे भाई, सुनाए ना। ए ताई, तेरे बरगी भाग्यवान लुगाई हर घर में कोनी पांदी। बेटा। बाहर ते दूध कर दे हमने तो। धर्म की जड़ हरी हो सै लाडा, समझ में आगी? चल मैं देखूं हूँ, हाँ? हाँ, दे दिए बेटा, ठीक सै। डिम्पल। हाँ। 10-20 रुपये पड़े हैं तेरे पे? ना, मेरे धोरे तो कोनी, क्या हो गया? वो विष्णु आ रहा है, वो भंडारा होगा बाबा के, तो उस खातर मैं कहा, के करां? हैं? आप कने कोनी के? मेरे पर तो यार बीरा 10-20 पड़े होंगे। मेरे पर 20 रुपये हैं, और वो माँ का जूस भी लेके आना है। जूस तो जरूरी है माँ, दवाई साथ जूस बताया डॉक्टर ने। फिर के करां बता, माँ कहने लग रही है, नू का हाथ का उत्तर दो भाई, हाथ का उत्तर दो, के करां? देख लियो, जूस उधारी में ले आइयो तो दे दियो, माँ कहवे है तो। उधार मत कौन देगा अपन, हैं? समस्या होगी। चल देखांगे, देने पड़ेंगे, बैठे हैं। दे दो। भगवान, इसा भी किसे के साथ ना करिए। अक दान देणा चाहवै अर हाथ में खोटा सिक्का ना हो। कह्या करैं, जिकै धन हो ना, उकी नीत ना होया करै दान देण की। अर जिनकी नीत सै, उसनै तो दिल ही ना देता अक किसे की हथेली पै धर द्यां। भगवान, के तो म्हारे घर नै किसे नै भेज्या ना कर, कोई दान मांगण आवै, अर जब भेजै ना, तो पहले रुपया भेज्या कर, ताकि हम उसनै निराश ना करां। बता इब के करेगा, अपणी माँ नै जूस प्यावै, दवाई देवै, अक दान देवै। भाई, इब तो ये 20 रुपये थे, फेर कर दूंगा मैं, हैं? अरे कोई बात कोनी यार, दान पुण्य तो बड्डा जी, 1 रुपया दे दे, इसतै बड्डा किम्मे ना होंदा। हाँ, दान श्रद्धा समान भाई, दिल होणा चाहिए। हाँ ताई, वही बात है। दाने सब वो। ठीक है ताई, राम राम। हाँ। अरे अपणा ध्यान रखिए, हैं? ठीक सै बेटा। ठीक है ताई। ठीक सै भाई। ठीक। और बेटा, क्यों रोटी पाणी खा ले। अरे माँ, मैं तो खा लूंगा, मेरा के बिगड़ा है। अरे क्या बात है? क्या बात है? खर्चा कदों होएगा तुम्हारा? आप पै खर्चा कर लेणा है। तो कापी उठाए क्यों घूम रहा है फिर तू? फौजी, कापियां चक्कर तेरे समझ में ना आवै, ठीक है? अर जाके अपणी माँ नै दिखा दे। जो आपकी माँ का है कोनी, वो के दान देगा? हट। पाणी पियोगी माँ? माँ, माँ, राकेश, क्या हो गया माँ को? भाई, ले तू जा, दवाई ले जा, जा। माँ, माँ। राकेश, माँ। माँ, क्या हुआ आपको? राकेश, क्या हुआ माँ को, बता यार। माँ। माँ, माँ, क्या हुआ आपको? राकेश, क्या हुआ माँ को, बता यार। भाई, माँ कै कैंसर है और माँ इब डॉक्टर नै कही सेवा करनी है। अरे बेवकूफ, तूने मेरे को अपना नहीं समझा, पराया समझ लिया। बताया क्यों नहीं मेरे को? भाई आराम तै, माँ बाहर जाएगी। जेठ जी, मैं गई थी जीजी धोरै, आप तो थे कोनी, और माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही थी, दवाई भी कोनी थी घर में, और ये भी ना थे। जीजी ने मेरे धक्के मार दिए, बोली, जीजी, जीजी, चल मेरे साथ, माँ की आसंग कोनी, घणी तबीयत खराब हो रही, मेरे साथ चल तू। तो कौन सी बिजली पड़ गी, आसंग कोनी तो? हो जाएगी ठीक, डॉक्टर कै ले जाओ। जीजी, ले गए थे डॉक्टर कै, दवाई खत्म हो रही है, दवाई दिवा के लाणी, मेरे साथ चल जीजी। तो के करूं, दवाई खत्म हो गई, मैंने ठेका ले रखा है के? जो दवाई गई थी भाज के छोड़ने बेटे कने जाऊं, हमने तो कही थी ना म्हारे कने रह जा। जीजी, मैं तेरा हाथ जोड़ूं, तू ना जाना, ले मन्ने रुपये दे दे, मैं दिवा ल्याऊंगी। कोनी मेरे धोरै रुपया, मैं रुपये लिए बैठी हूँ घर नै। जीजी, न्यू ना करे, मैं किस कन जाऊंगी? मन्ने बेरा कड़ै जागी, मांग ले किसे तै जाके। जेठ जी कित हैं, उन्हें बुलाओ, मैं उनके आगै हाथ जोड़ लूंगी, वे ले जाएंगे माँ नै। पहली बात तो वो घर में कोनी, अर जे घर में होंदा भी तो मेरे तै ऊपर होके चालेगा के वो? न्यू ना करे जीजी, वा माँ तेरी भी माँ सै, एक बार चल मेरे साथ, चल। मेरी कोई माँ कोनी है, ठीक सै? जद उसने दिखा कोनी था के, जद तो मुंह उठा के चाल दी बनी, ना सुथरी ढाल कही थी हमने। फिर क्या हो गया जीजी, थारे बिना म्हारा कौन सै? एक बार चल, माँ की घणी तबीयत खराब, तेरा देवर भी कोनी घर नै जीजी। फिर मैं क्या करूं, मर जाएगी, इससे ज्यादा क्या होगा? कौन सा है उसने किमे करना है, दुनिया तो देख ली, उम्र हो रही है उसकी। ना जीजी, न्यू ना कहवे, बस न्यू ही ना कह अक मर जाएगी। तो तेरे तै कह दी ना सीधी ढाल, जाया कोनी जांदा के? जा देख ले, कड़ै पहुंचे उतना मर ले, भाज ले उरै तै। चली जा, जा, काल मरती हो, वा इब मर जा, जा अपनी नै संभाल ले। मैं के करती जेठ जी? राकेश, उसको मैं अपने आप देख लूंगा, माँ को बढ़िया से बढ़िया हॉस्पिटल लेके चलांगे, ठीक है ना? कोई फायदा कोनी। क्यों? कोई फायदा कोनी भाई, माँ नै कोई कोनी अस्पताल बचा सकता, कोई डॉक्टर कोनी बचा सके भाई। इब तो राकेश, मेरे भाई, हिम्मत मत हार, कोशिश करने में कुछ नहीं जाता, ठीक है? मैं पैसे लेके आता हूँ। ठीक सै। ठीक है ना? हाँ, कित लेके चाले थे ये? मेरी माँ बीमार है। फेर माँ बीमार सै तो आपे दिखा ल्याओ, किसके धोरै रह है? ऐसे कैसे बात कर रही है तू बेवकूफ, तेरे को समझ में नहीं आता? किसी बात करूँ हूँ, ठीक बात करूँ हूँ, ठीक सै ना? अपने आप चाल के गई थी उड़ै, अब जिसके धोरै रहेगी वही दुआवेगा, मैं क्यों पीसे भराऊँ उड़ै? मेरी बात सुन, वो माँ है और ऐसी कोई औलाद नहीं होगी जो माँ को तड़फता देखे। संतोष, मेरे साथ ज्यादा बातें मत कर, आज मेरा हाथ उठ जाएगा तेरे ऊपर। बस यही कमी रह रही है, उनके कारण हाथ और उठा ले, या क्यों कमी छोड़ा है? तेरे पास डिम्पल आई थी? फिर आई थी तो? तूने मेरे को भी नहीं बताया, इतनी बड़ी होगी तू। इसमें बताने वाली कौन सी बात थी? बीमार थी, दिखा ल्यांदा, दवाई तै ठीक होगी, ना कि मेरे जाण तै। तेरे साथ बात बाद में करूंगा मैं, ठीक है? देख तू, यो भी किसा उनकी बोली बोलण लाग रहा है कि मैंने कीमत कही होगी। सारा दिमाग खराब करके छोड़ दिया है, बता पीसे लेके चालदा बण्या हांडता है। पर सच में तो ज्यादा बीमार ना होगी होवे, कड़े मरी गई हो, मैं गली गली जाके देख ल्यूं। माँ, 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 बोलती क्यों कोनी? माँ, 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 के हो गया माँ के? माँ, बोलती क्यों कोनी? माँ, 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 माँ। मन्ने छोड़ के चली गई माँ, मैं किसके सहारे रहूंगा मेरी माँ? माँ, हे माँ। माँ, तन्ने एक बार तो देख तेरे बेटे कानी माँ, मन्ने अनाथ करके चली गई। उठ माँ देख, इब कौन पूछेगा मेरे ते? ए, मेरे हाथां की आटण कौन देखेगा माँ? कौन मन्ने रोटी खुआवेगा? कौन पूछेगा मेरे ते? उठ माँ, माँ, कह ने, तेरी माँ लेगी। माँ, नू माँ। तू बोल ने माँ ते, उठे। माँ। भाई, तू कह दे एक बार। माँ, ए माँ, मेरे को सेवा करने का मौका तो देती कुछ। माँ, यू कदे ना बोले। राकेश, माँ हमेशा तेरी बात मानती है, माँ को समझा। माँ! माँ, उठ जा ने। मेरी गलती है सारी, मैंने मेरी वजह से। बेवकूफ औरत, तेरा दिमाग खराब था क्या? मेरे को बताया भी नहीं। इतना गिरा हुआ लगा लिया मैं कि मेरी माँ मर रही है और मैं कुछ भी नहीं करूंगा उसके लिए। मैंने बहुत बड़ी गलती हो गई, मन्ने माफ कर दे। अब तू मेरी माँ ल्या सकती है कहीं से? है कोई तेरे पास ऐसी दवा? मन्ने कोनी बेरा था नू हो जाएगा, मन्ने माफ कर दे। चली जा संतोष, निकल जा मेरे घर से, मुझे नहीं जरूरत किसी की भी। चली जा यहाँ से। जीजी, इब रोण तै कोई फायदा कोनी। माँ ने ना तो अपने आंसू दिखते और ना अपनी आवाज सुनती। भाई, यो जो बंटवारा का नाम था ना, यो माँ ने ले बैठा भाई। राकेश, मेरे समझ में आ गई, पैसे से सब कुछ मिल जाता है, मगर माँ नहीं मिलती। या बात है ना, थारे कद समझ में आई जब म्हारी माँ चली गई, या जब पहले समझ जाते तो या नौबत नहीं कोनी आवे, ये भी कोनी आवे। कोई मेरे सारे पीसे ले लो और मेरी माँ दे दो मन्ने, मेरी माँ दे दो। भाई, बस। भाई, हो गया महसूस के इस दुनिया में माँ तै बढ़ के कुछ भी कोनी। भाई, आज मन्ने बेरा पट गया, अगर धरती पर स्वर्ग है तो माँ के चरणां में है वो। भाई, इंसान ने ना दौलत कदे नहीं मांगनी चाहिए, सिर्फ माँ का आशीर्वाद मांगना चाहिए कि सर पर हमेशा माँ का आशीर्वाद रहे। राकेश, तेरी भी गुनाहगार सूं, मन्ने माफ कर दिए। अगर माँ के जिंदे जी मैं समझ जांदी, तो आज यो के दिन देखना पड़ता? अरे रो ना, देख, माँ ही तो मरी है, मैं भी तेरी बड़ी भाभी हूँ ना, क्या करा है, बड्डी भाभी माँ समान हुआ है, माँ आले सारे फर्ज निभाऊंगी मैं। बस रो ना, चुप हो जा। संभाल राकेश, जमा ही टूट गया। राकेश, हिम्मत तै काम लो, काम तो जो करना ही पड़ेगा। हम करां चाचे ताऊ इकट्ठे। ठीक है। डिम्पल, के बेरा मन्ने जो गलती करी है, उसके खातर कहण आज मन्ने धमकाण। आज देख, माँ सुणदी ए कोनी मेरी, आज किस तै कहूंगी मैं, कौन लड़ाई करेगा मेरे गेली? क्यों कहे जीजी बार बार तू, अक माँ सुण ले, सुण ले, ना सुणे इब या, इसने अपने कान बंद कर लिए, चुप होगी या। डिम्पल, जो लिया ना बेबे, वो तो वापस नहीं ल्या सकती मैं, पर अपनी गलती करणी ने सुधार तो सकूं ना। जिस तरीके तै पहला रह्या करदे ना आपां, उसे ढाल उसे घर में रहवांगे। मन्ने कोन्या चाहिए धन दौलत कुछ भी, मन्ने मेरी बेबे चाहिए। माफ कर दे राकेश। माफी मैं कौन देण आला हूँ भाई? मैं तो आप किमे भी कोनी। ना तो मैं उम्र में आप जितना, ना मैं आपके पीसे में। मैं तो एक, बस मेरे पे एक धन था माँ, वो गया। इब तो मैं कंगाल हो गया। राकेश। पहले मैं अमीर था भाई, इब कंगाल हो गया। माँ छोड़ के चली गई, मैं कंगाल हो गया, कंगाल हो गया रे भाई, कंगाल हो गया, कंगाल हो गया। कंगाल तू नहीं, मैं हो गया। कंगाल हो गया मैं। तेरे ऊपर तो मैं हूँ, तेरा बड़ा भाई, तेरी माँ जैसी तेरी भाभी। मैं कित जाऊँ? मन्ने तो नरक में जगह कोनी मिलेगी। भाई, आण लग रहे हैं, ताऊ भी आओ, चाचा आण लग रहे हैं। आजा भाई।